तो हाय सांग मैंने आपण मानक स्टोरी टेलर इंकु यूट्यूब चैनल को स्वागत आशा करे आपण जगन्नाथ कृपार खुशी रे थिबे। तो सांग मैंने आज मु मोर एक फ्रेश ब्लॉग रे आपण मानक स्वागत करूअछि। मु आपण मानक तो कहितली जे मु सुंदर सुंदर कहानी सहित सुंदर सुंदर कविता आपण मानक मन को खुशी करबा पई सुनाइबी। तो आज मु मोर ए ब्लॉग रे मो आई माँ को आनिबी एवं मो आई माँ एक सुंदर कहानी टीए कहिबे। से कहानीटीर ना हैला मूलावती नानी। मूलावती नानी बोली एक सुंदर कहानीटी अच्छी। से कहानी को से गीत माध्यम से कहानीटी सर आपण मैंने से कहानीटी को थोड़े मन दे शुणु एवं मते और मो आई माँ को ढेर सारा भल पाइबा दिंतु। सो आपण मैंने से कहानी को थोड़े शुणी नियंतु। चंपा बहुल दैनिकी सागर मकर चाल गाली जीवा बंधक चाल गाली जीवा बंधक चारिमित आइले सुनले चारुदा पाछिया भरी शिर जाजिया दे बोले चारुदा पाछिया किस कहिबा बोले मुआ साग आमे तोड़ी मुआ साग आमे तोड़ीबा बोले राजा जिया बिला मुझी बोले तमें सीना किस कर घर झील तमें जे बोले झील की साकर खाइब बोले मुआ साग तुम्हें खाइब बोले मुई सीना मिट न खाए बोले मुई सीना देखी नहीं जे बोले मुआ साग सिंधी चिन्हिमी बोले चारिमित जाक गल जे बोले मुआ बारी गले कि बोले चारिमित साग तोड़िले बोले केमुठिरी राजा पुजे बोले मोटर साइकिल आसिला बोले देखी देला चारिमित जे बोले चाल तोड़ चटी होइला बोले खियाची होइला से राजा बोले सीना तार ना जे बोले ना तो मुई जानी बोले मने मने राजा भाविला बोले साग तोड़ू अच्छी मुहा दे बोले मूलावती बोली कहिबी बोले तते बोलू अच्छी मूलावती जे बोले अध खान कम सीना जे बोले बाट देखी नहीं जे बोले असीना राइया मुही जे बोले कहो अच्छी राजिया जे बोले विदेशिया जे बोले वहीं की जीवय बात बोले मुंडा कोई होय बात बोले तेरे जीवय बात बोले चाली बात सब कहिला बोले राजा पुआ वाली उठे बोले पाद तलु तार आनेला बोले नहीं के साग तोड़िले बोले राजा पुआ पिंकी गला दे बोले कहूँ अच्छे आओ ठहरे बोले ଭଲ
କରି ବାଟ ମତ ଯେ ବୋଲେ ହୁଅନ୍ତ ଉଠିକି ଯିବ ଏ ବାଟ ବୋଲେ ହୁଅନ୍ତ ଅଛି ରାଜା ଝିଅ ଯେ ବୋଲେ ହୁଅନ୍ତ ତାପରା କରୁଛୁ ବିଦେଶୀ ବୋଲେ ହୁଅନ୍ତ ଆଇକି ସେଇ ଅଛୁ ଯେ ବୋଲେ ହୁଅନ୍ତ ସମତ ଏମାନେ କରୁଛୁ ବୋଲେ ହୁଅନ୍ତ ମୁଖେ ତର ନଜ ନାହିଁ ବୋଲେ ହୁଅନ୍ତ ବତେଇ ଦେଲି ବାଟ ମୁଇଁ ଯେ ବୋଲେ ହୁଅନ୍ତ ସେଇ ରାଜା ପୁଅ ଗଲା ଯେ ବୋଲେ ହୁଅନ୍ତ ଏମାନେ ଶାଗ ତୋଳିଲେ ବୋଲେ ହୁଅନ୍ତ ଚାରି ମିଠା ଯାକ ଗଲେ ଯେ ବୋଲେ ହୁଅନ୍ତ ତାକୁ ବନ୍ଧେ ଯାଇ ଗାଧିଲେ ବୋଲେ ହୁଅନ୍ତ ଚାରି ମିଠା ଗଲେ ଘରକୁ ବୋଲେ ହୁଅନ୍ତ ହସି ହସି ଯାଉଛନ୍ତି ଯେ ବୋଲେ ହୁଅନ୍ତ ଅଛି ରାଜା ଝିଅ ଯେ ବୋଲେ ହୁଅନ୍ତ ସେ ବିଦେଶିଆ ଭାଇ ଝିକି ବୋଲେ ହୁଅନ୍ତ ମନେ କରି ଯାଉଛି ବୋଲେ ହୁଅନ୍ତ ବିପଦ ପାଇଲା ଯେମିତି ଯେ ବୋଲେ ହୁଅନ୍ତ ଗାଡ଼ିରେ ଚଢ଼ି ଗଲା ଯେ ବୋଲେ ହୁଅନ୍ତ ଯେଝା ଘରେ ଯେଝା ଢୋକିଲେ ବୋଲେ ହୁଅନ୍ତ ରାଜା ଝିଅ ଘରେ ଢୋକିଲା ବୋଲେ ହୁଅନ୍ତ ସତୀନା ତାକୁ ନାରିଛି ବୋଲେ ହୁଅନ୍ତ ବାଇଆରେ ତାଳରେ ହଇଲା ବୋଲେ ହୁଅନ୍ତ କଣ ଅଛି ମାଥା ତଟକ ବୋଲେ ହୁଅନ୍ତ ମୁଣ୍ଡ ମାଥା ମଣି ରଖ ବୋଲେ ହୁଅନ୍ତ କାନ ଫେରି ଫେରା ଦେଖ ଯେ ବୋଲେ ହୁଅନ୍ତ ବେକ ଚିହ୍ନା ମାଳି ରଖ ବୋଲେ ହୁଅନ୍ତ ଡଲେ ନାଇଁ ରହେ ଘରେ ବୋଲେ ହୁଅନ୍ତ ଚାକିରି ନେବା କେତେ କହିମା ଯେ ନାଇଁ ରହେ ଘରେ ଯେ ବୋଲେ ହୁଅନ୍ତ ତତେ ଭଲ ଅଛି ଯେ ମାଲ ବୋଲେ ହୁଅନ୍ତ ଡଲେ ବାଡ଼ି ହେଲୁ ତୁହିଲ ବୋଲେ ହୁଅନ୍ତ ବଡ଼ ରାଜ୍ୟରେ ବୀର ତେଲ ବୋଲେ ହୁଅନ୍ତ ଦୋଳି ଝୋଲି ଖାଉଥିବ ବୋଲେ ହୁଅନ୍ତ କିଏ ଶିଖାଇଛି ତତେଲ ବୋଲେ ହୁଅନ୍ତ କିଏ ବୁଦ୍ଧି ଦେଲା ତତେଲ ବୋଲେ ହୁଅନ୍ତ ମାତା ଠାରୁ ସିନା ଗଲା ବୋଲେ ହୁଅନ୍ତ ବାପାର ଆଗରେ କହିଲା ବୋଲେ ହୁଅନ୍ତ ସେଇ ବାପା କାନ୍ଦୁଥାଏ ଯେ ବୋଲେ ହୁଅନ୍ତ ଏକାଇ ଯେ ଝିଅ ମୋହର ବୋଲେ ହୁଅନ୍ତ କି ଭାଇ ହଇଲୁ ତୁହିଲ ବୋଲେ ହୁଅନ୍ତ କୁଳ ଧରି ତତେ ମହିଲ ବୋଲେ ହୁଅନ୍ତ ବିବାହ କରାଇବି ଗଦଲ ବୋଲେ ବାପା ନନା ସମସ୍ତ ଗଡ଼େ ଗୁହାରିଲା ବାପ ଆଗରେ ଯେତିକ ଫିଟେଇକିରି ଗଦେଇ ଦେଲା ମଳିଆ